सब भाइयों को राम राम, प्रेम भरा राम राम। सब कोई माँ शिव और शक्ति मनोरथ पूर्ण करे। आ आद शक्ति ब्रह्मांड की माता माँ भगवंती, ईंगी मोह माया इस संसार में जाल और फैलाया हुआ है। ईंगी माया रे मोह हैंगी और नर मुनि ऋषि सब ईंगे मोह भरम में फंसे हुए हैं और ईंगे जाल रे मोह माँ माया, माया भगवंती का एक मोह माया जाल है। ईं जाल रे मोह कोई की बार निकले है। ईं कलजुग रे मोह तो बिल्कुल ही कम आशा है। और सतयुग त्रेता युग में कोई मुनि ऋषि बे निकल सकता। तो एक समय री बात है, पहले की जमाने री, सतयुग रे जमानो रे, एक सुरत नाम करन राजा हो, पृथ्वी रो पालनहार और राजा बहुत धर्मात्मा राजा हो और प्रजा का पालन पोषण आपरे बच्चों की भांति पालन पोषण जनता रो करतो हो। तो राजा सुरत नेड़ा नेड़ा राजाओं और आपरो बड़ो राज्य फैला दियो और कोड़े सेना दूजी। तो एक दिन एड़ो समाजोग रो टाइम आयो है। ए राजा सुरत रो महामंत्री हो, बीरे दिल रे मो खोट आयो रो है। तो ए पर्वतों रे मो रहण आला डाकू और वो महामंत्री और कोई छोटो मोटो राजा ए आपस में सलाह कीवी, ए राजा सुरत ने खत्म कर दो। एन महामंत्री ने कह्यो, तने राजा बनाय दो। तो भाई, एर बुने युद्ध रो नगाड़ो बाज्यो, एर के भाई फलोणो राजा युद्ध करण ने आवे, तो सुरत ने तो कोई डर हो कोनी भाई, अपने कोड़े सेना है। एर युद्ध भूमि में गया जना सेना तो हैंगी बोरे भेली भिड़ गई है। राजा सुरत ने विचार लागियो रे भाई के महामंत्री और धोखो कर लियो है, दुश्मनियों भिड़ गयो है, एर इण जगह तो मेरे को खत्म कर देई। एन राजा तो जान बचा एर वनवास रो मार्ग पकड़ लियो है। के दगा किसी का सगा नहीं कर देखो भाई, लिख परचो भाट ने दियो और नाक कटायो नाई। तो भाई दगो किंगो ही सगो नहीं है, एर कदे ही नहीं करनो चाहिए। हेंगो खोटो दगो है, विश्वासघात है, और वो कदे ही आदमी ने नहीं करनो चाहिए। तो भाई राजा सुरत आपरी जीवन बचायो और राजपाट रा राणियों बाल बच्चा तो हेंग लारे रह गया है। एन राजा बन रे रास्ते निकल गयो है। तो धके आपरे राज हूँ बाहर गयो, एक मेघा ऋषि रो आश्रम हो, एर बी आश्रम रे कोडे तो राजा ने बड़ो खतरो हो के भाई दुश्मी लारे आई मने खत्म कर देई। तो अब सेना हमें फुरगी, खुद की सेना, महामंत्री हमें फुरगियो, तो बचावे कुण? ए राजा बी ऋषि रे आश्रम में गयो है, ऋषि बड़ो सम्मान कियो है और बड़ो आदर से आसन दियो है। एन राजा ने बड़ो आदर ने शिष्यों ने कह्यो, पानी होनी पावो। एन राजा को आने रो कारण पूछ्यो है। तो राजा रो शरीर एकदम कांप रह्यो हो। एर कांपते हुए राजा बोल्यो, हे मुनीश्वर, आप तो परमात्मा है, आप ईश्वर है। हे राजा, हे मुनीश्वर, मैं मेरे आज महामंत्री और फलोणे राजा रे दुश्मी है, मेरे में बहुत बड़ो धोखो कियो है। हे महाराज, मेरे को जान रो बड़ो खतरो है और मेरे लारे आई बे मने खत्म कर दे। जना मुनीश्वर आश्रम ने बीने विश्वास दियो के इण जगह कोई तने खत्म नहीं करे, इण जगह कोई नहीं आ सके। एर तू अपने निर्भय हो जा और चिंता दूर कर दे, एर कोई चिंता मत कर। वो भाई आश्रम में रहण ढूक गयो, चिंता मुक्त हो गयो। एर उने एक वेश्या हो, जको वेश्या रे स्त्री और बच्चे वेश्या ने घर ने निकाल दियो और धन हड़प लियो। और जो वा राजा रे होई ज्यूं ही ओने ही घर रे धोखो कियो, लुगाई और बाल बच्चे छोरा एन कोई थोड़ा घणा मित्र दोस्त एर इने घरों निकाल दियो है। वेश्या भाई भटकतो भटकतो वनवास रे मो बोई भी हागी आश्रम आयो रो है। तो आश्रम रे थोड़ो घणो नजीक आयो, एन राजा सुरत और वेश्या को आपस में भेंट हुई। तो भेंट हुई है, एर राजा पूछ्यो वेश्या ने, आप कुण हो और इण जगिया क्यों आयो हो? जणा वेश्या बोल्यो, मैं एक धर्मात्मा आदमी हूँ, मेरे रे नीति रखने वाला, धर्म करने वालो, एर सत्यशील वालो, एर सत्य स्वभाव वालो, एर सब आए गए ने रोटी खड़ाने वालो, एर सबको ही सुख देने वालो, मैं अपने में हो रखने वालो, एर मेरे को मेरी स्त्री और मेरे पुत्र और कोई स्त्री के मित्र मेरे को घरों से निकाल दिया है। मैं दर दर ठोकरों खाता हुआ ई मुनि के आश्रम तक पूगो हूँ। हे आप राजा जैसा वेशभूषा दिखता है, आप कौन हो? आप अपना परिचय दीजिए। एर वेश्या ने अपनो राजा ही वातावरण हुणायो। राजा कह्यो, मैं सुरत राजा हूँ, एर ई पृथ्वी रो पालन पोषण करने वालो मैं राजा हूँ, और मेरे मंत्री और सेना बड़ो मैं धोखो कियो, विश्वासघात कियो, और मेरे दुश्मियों भेळा मिल गया। एर दुश्मियों भेळा मिल्या, बी टेम रे मो मैंने ठा पड़ गयो, मैं मेरी जान बचा एन बेतू निकल गयो। वन के रास्ते मैं ही मेघा ऋषि के आश्रम तक पूग गयो। एन इत में निर्भय मेरे को ऋषि देव ने निर्भय कर दियो और मेरे को कहो, मैं इत आज 2-3 दिन होया आए ने, एन आप तो दो ही मिलिया, एर दो ही बातों चीतों कीवी, एर दो ही कह्यो, वेश्या कह्यो, मने लुगाई और टाबरे घरूं निकाल दियो, धन हड़प लियो, पण मेरी आत्मा है जकी बोरे मो अजय की करे, मेरा लुगाई की करे, मेरा छोरा की करे, एर दुखी है, हुखी है, वो मेरो धन की करे। आ के मोह माया है, मने तो घरों ही निकाल दियो, पण मेरो मोह तो बे लुगाई और पुत्रों रे मोह फसोड़ो पड़्यो है। तो राजा कह्यो, मेरी भी हागी दिशा है, एर राजपाट तो छूट गयो है, एर अजय ही वो कहे, भाई मेरो हाथी की करे, मेरा बे घोड़ा की करे, एर मेरे पूर्व रो धन कमायोड़ो दुश्मी कीकर हड़प्यो है और हमें बे कीकर करी और मेरे शील साल मंत्री है, बोंगो के हाल होई, एन के मेरी स्त्री का हाल है, के मेरे पुत्रों का हाल है, एन मेरी सेना और के हाल है, हागी मेरी चिंता है। अब दोई हाथ जोड़ एन मेघा ऋषि रे शरणों रे मो जा एन बारंबार प्रार्थना करण ढूका। एर मेघा ऋषि ने कह्यो, हे ऋषि देव, म्हारी एक प्रार्थना है, आप स्वीकार करो, एर हमारे को कोई इंगो मतलब मार्ग बताओ। मेघा ऋषि आपरे पाड़े आदर भाव हूँ राजा ने बणायो और वेश्या को ही बणायो। एर पूछ्यो, अब आप हुणाओ। हे ऋषि देव, मोने ई ओ वेश्या है, एर ई वेश्या ने घरों निकाल दियो। इंगे स्त्री और पुत्र, कोई स्त्री के मंत्री, एर धन हड़प लियो और इने घरों निकाल दियो है। अब इरी चिंता तो बी स्त्री और पुत्र और धन रे मो ही दिन रात भाई चिंता है, बे कीकर है, बे होरा है, बे दोरा है। एर घरों में ही निकाल दियो, पण आ जीव तो बो बोरे मो फसोड़ो पड़्यो है। हे ऋषि देव, इंगो कोई कारण बताओ। एर हागी हाल मेरो है, मने देश छोड़ा दियो, एर मेरो राजपाट छूट गयो है, हेंग छूट गयो, धन दौलत हेंग छूट गयो, मैं एक जीवन लेन भाग्यो हूँ, एर आपरे आश्रम में आयो ना मेरी जिंदगी जीवन दान मने मिल्यो है, पण मेरी भी हागी हालत है, के हाल है मेरे हाथियों रो, के मेरी सेना रो हाल है, के मेरे घोड़ों रो हाल है, एन मेरे पूर्वजों मेरे धन कमायो हुओ, ए दुष्टी कीकर बिंगो करी, एन कितो ले जी, बा हागी चिंता मेरे मोई बची। हे ऋषि देव, इंगो कारण बताओ। जना ऋषि देव बोल्या, आ एक माँ माया है, जगत जरणी है, जोग माया है, बिंगी आ एक माया है। एर बिंगे माया रे मो ओ संसार है, जको फसोड़ो एक दूजे हूँ काम करे, एन एक दूजे मोह पुत्र, पुत्री, स्त्री, एन पिता, पुत्र आपस में मोह माया रे मो अळूझे हुए, एर ई संसार रे मो, एर जलमे न मरे, जलमे न मरे, ओ का चक्कर पड़्यो चले है। ई माँ माया री एक ओ जाल है। हे ऋषि देव, के आ माँ माया है, एर के आ चीज है, के जगत जरणी है, आ विस्तार हूँ हुणाइयो, एर के अवतार ले, आ कित रे है, एन आ कीकर प्रसन्न होवे। जना कह्यो, आ माँ माया जगत जरणी है, एर कोई इने याद करे तो आ प्रकट हो जे, पण आ ज्यादा देर तक रहे कोनी। आ प्रकट बिंगो कार्य सिद्ध कर एन पासो आपरो बा मिट गया करे। तो आई स्थिति एक दो राक्षस पैदा होया, मधु और कैटभ, विष्णु भगवान रे कोंध रे मऊं। पहली सृष्टि की रचना ही कोई नी। एर जल रे माथे भगवान विष्णु हुता शेष नाग री साया में, एर कोंध रे मऊं मैल निकल्यो, बी मैल रे मऊं दो राक्षस पैदा हो गया, मधु और कैटभ। बे मधु और कैटभ 500 साल भगवान ही पासो युद्ध कियो। भगवान रे कोंध रे मऊं ही पैदा होया और पासो भगवान ही युद्ध कियो। तो बोने माँ देवी हूँ पहली माला फेरी और वरदान लियो रो, हे माता, मोने एड़ो वरदान दे जो म्हे इच्छा करो तो ही खत्म हो। माता भवानी ने आशीर्वाद दिकाड़ दियो। एर बे 500 साल विष्णु जी हूँ युद्ध कियो और विष्णु जी अंतर ध्यान लगायो। आज 500 साल बीत गई है, एन ए दो दानव है जको खत्म नहीं होया है। जना अंतर ध्यान लगायो, ओ माँ भगवंती के वरदान दियोड़ो पड़्यो है। जना पासो भगवान विष्णु ब्रह्मा जी और माँ भगवंती की आरती कीवी और स्तुति कीवी, जना माँ माया प्रकट होई और प्रकट हो परी वो दोनुओं ने, दोयों ने ही मोह लिया। एर मोया, बीन टेम रे मोया जना विष्णु भगवान एर चतुर हा, वे तो भगवान हा। एर बे हमें विष्णु भगवान को वरदान देने रुक गया है। तो विष्णु भगवान तो वरदान लियो रो, कह्यो भाई आप जे ही सूरवीर हो एन हमारे को वरदान दो तो आप री मृत्यु मेरे हाथों हो। तो बाबा ने इच्छा कीवी, दोई मधु और कैटभ को खत्म कर दियो। मधु और कैटभ के रकस से आ धरती बनी, इन्हें मद आ धरती, दाणुओं रे रकतों आ धरती बनी। एर माँ माया तो बा भाई मिट गई। एन आप माँ माया री सेवा करो तो माँ माया प्रकट हो जी। जना बे ऋषि रे चरणों में पड़्या, हे भगवान, हमारे कोई मंत्र बतावो, एन ई माँ माया रो म्हे प्रसन्न करनी चावो, एन माँ माया रो मने मंत्र बताओ। तो के आप नदी किनारे जो परा, एन ओ जंगल है, एर नदी तो कोडे ही होई, क्यों कोई तालाब हो, बीरे कोडे जो परा, माँ देवी री मूर्ति बना दो, कोई तो ऋषि रे बनायोड़ी ही माटी री मूर्ति बना दी, एन बिन जगह आसन जमा दो, एन माँ देवी री मंत्र, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो। ओ माँ मंत्र है माँ देवी भगवंती को। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो। ओ माँ मंत्र है देवी भगवंती को। एर इंगे मो सब देवियों भेळी आवे। एन ओ मंत्र आप पढ़ो, आप रे माँ भगवंती प्रकट होती, एन आप री जो इच्छा होई बा पूर्ण करी। एर भाई मेघा ऋषि ने बोने बणा दियो, बो मूर्ति ले जा, एर नदी रे कोडे, तालाब रे कोडे, एन आसण जमा, घा रो आसण बणा दियो, एर दो ही माळा फेरण ढूक गया है। तो भाई वेश्या और राजा सुरत दो ही भाई महीनो फेरो, 2 महीना फेरो, 4 महीना फेरो चार पर, एर माँ भगवंती प्रसन्न हुई, एन प्रगट होमे खड़ी हुई, मांगो जो मांगो, वरदान मांगो। माँ भगवंती, माँ जगत जननी, जो माँ भगवंती है, आज संसार की रचना की है, जगत की जननी है, बा माँ भगवंती प्रगट हुई और कह्यो, राजा ने कह्यो, मांग जो मांगणो होवे सो मांग। जणा राजा ने तो कह्यो, हे माता, हे माँ, पहली तो मेरे को आ भक्ति है जकी प्रदान कीजिए, और दूजी बात में मेरो राज्य है वो दुश्मियों ने हड़प लियो है, बा मेरे को शक्ति दे, जको बो दुश्मियों ने मार मैं मेरो राज और पाट मैं मेरो पासो लूं। तो माँ ने कह दियो, सता जाओ, आपरी विजय होई और दुश्मियों री हार होई, एन आप जुगो जुग या राज करो, एन युगो युगी माँ मेरा भगत रहो। अर वेश्या ने पूछ्यो, आप रे? आ वेश्या कह्यो, हे माँ भगवंती, मेरे को तो भक्ति प्रदान कीजिए, मैं इस संसार में आपकी भक्ति की चर्चा करूं और भक्ति दुनिया रे मों फैलाऊं। आ भक्ति मेरे को दीजिए और मोह माया हूं मने छुटकारो दीजिए। हे माँ भगवंती, आप मेरे के ऊपर कृपा कीजिए। माँ देवी ने आशीर्वाद काढ़ दी, जा तू ही माँ माया हूँ छूटो, एर इस संसार रे मों मेरा प्रचार कर, एर जो ज्ञान है वो आप रे ऑटोमेटिक। माँ देवी ने वरदान दियो, ऑटोमेटिक आयो। तो आ माँ देवी री भाई पहली प्रकृति, पहली राजा सुरत और माँ देवी री वार्ता मेघा ऋषि ने हुणाई और माँ भगवंती की बोने पूजा कीवी, एन माँ देवी री आराधना कीवी। माँ देवी प्रसन्न होई, बोने वरदान दियो। एर भाई आ कंथा जो कोई सुणे, एर सीखे, सांभळे, जोरे काया रा करोटों पाप काया रा झड़ जावे, एन घर में सुख और संपत्ति घर आवे, एन परिवार में पुत्र पोतरा आनंद मंगल से रहे और घर सुख शांति से रहे और सुख संपत्ति से घर भर जाए। तो हर इच्छा, हर प्रकार हूँ माँ भगवंती बिंगी मनोकामना पूर्ण करे। ये सब दर्शकों, आपके आगे हाथ जोड़न बेनती है, ज़्यादा हूँ ज़्यादा हुणियो और ज़्यादा हूँ ज़्यादा शेयर करियो। एन हर कोई माँ भगवंती री कंथा ई नौरतों रे मों हुणे तो बीरी मनोकामना पूर्ण होवे। हे सबको नमस्कार, सबको राम राम भाई, सबको ही माँ भगवंती मनोकामना पूर्ण करे।